कहीं की काम छै, बोल जल्दी बोल। रे नुनू, लड़का वाला आयल छौ, लड़का ओकरा दए दही, बेदरा दए दही बच्चा। की कहली? लड़का के my बाप आयल छै, दए दही रे कोढ़िया। की कहली, की कहली? कोन लड़का गे? हे रे, जेठ बना नहीं दिलियै कोर फुट्टा रे। हट, लोक के माथा खराब है, अगर मुहे खराब भए गेलै। ए रे, हमर माथा खराब छै रे कोढ़िया। तू कहिया लड़का देलियै गे? ए गे झुटकटी बुढ़ी। ए रे कोढ़िया, हमर ठोंठ पकड़ के हमरा चुम्मा ले रे कोढ़िया। हम तब अपना बुढ़बा के नहीं दै छियै चुम्मा, तोरा किया देबो? राजा साहब, यह लेलक ये लड़का। ये नखरा कर दी तुम लोग, नाटक कर रही है। नहीं नाटक करे छियै, पुछियो ने एकरा, पुछियो ने। कुमारी तरह या डगरी तुम्हें लड़का दिया है? महाराज, हमरा कोनो लड़का यार नहीं दलकै या। भगवान सात सात गो बेटिए टा दलकै। हे रे नुनू, दए दही, नहीं तऽ जानै छियै हम 2.5 किलो हमरा झड़ि गेलैये, पकड़ के लद लदाय देने रहियै हमे। आ तोरा जब मारतौ तो तऽ छिट्टा भरि देबही। रे, कभी नहीं कभी दिया है? नहीं, ये पूछते हैं तुमसे, नहीं दिया है? नहीं महाराज। ये 80 साल की बूढ़ी झूठ बोलती है। हे रे महाराज, ये एक नंबर के चुगलहिया बुढ़िया छै। एहि घर के लड़ाई ओहि घर, ओहि घर के लड़ाई ये घर, लड़ाई लगैते रहै छै भरि दिन। हे रे कोढ़िया कुहका के बेटा, नहीं दिया है छै लड़का रे, दए दही आ नहीं तऽ बुझ जाही नुनू, एको लाठी भुइया नहीं रहतो। गे मौसी, आहा। आ सुनी ने, बोली हमरा ने। पास कोनो नहीं छै लड़का यार। ये इसको लड़का दी है तुम? हाँ, दलियै ये। जाओ, तुमको छुट्टी हो, जाओ तुम। हाँ, हमरा जाओ। भेल, हम जाइ छी तऽ हमर रास्ता किया घेरै छियै यहाँ? जाओ तुम, निकलो जल्दी। तऽ निकलू ने, ने यहाँ हम जाइ छी रास्ता धरि के। हे रे कोढ़िया, भेलो हमरा छुट्टी, तोरा करतो कुट्टी। रे कुम्हार, ये बताओ लड़का कहाँ रखा है तुम? देख, उसी लड़की के लड़के के बदौलत मेरे पत्नी की तन पे वस्त्र नहीं है। वह मांगा हुआ भिक्षा नहीं कोई देता होगा, दर दर का ठोकर खाया है। बता कहाँ रखा है तुम लड़का? नहीं दलकै या महाराज। नहीं। हमरा पास कोनो लड़का नहीं छै। नहीं तुम्हारे पास लड़का? अरे साला बेटा साला डगरीन किधर गया सेठ जी? डगरीन को छोड़ दे, इसके पास लड़का है। इसी के पास में लड़का है। नीचा सुपर सोच देगा, लड़का हाजिर करेगा, मार मार के खराब करेगा। हाँ, जल्दी से ना लड़का दो। बता कहाँ लड़का है? नहीं दिया है? मारिए मारिए सेठ जी। रे इधर लाओ इसको। हेलो। इधर। हेलो। अरे आज दिन ये होई तो सारा बात। अरे भारी ने रे गई जन मारे तू सब। भारी ने रे गई जन मारे सारा बात। या तू हम दर भारी ने रे गई जन। मारिए मारिए। आइए देखो। साला हरामजादा कुम्हार। ए ले लो इसको। इधर गया रे, इधर आओ। या कहिए ले। अरे आज दिन ये करब सारा बात। अरे भारी ने रे गई जन मार दुश्मन। कहाँ भागता है अरे रे? बोलो ना, हम लिए हैं रे, कहाँ बोलो ना रे। भागता है? ज्यादा हो गया है, ज्यादा हो गया है। हाँ, भागता कहाँ उधर? हाँ, चलिए रे, बतवाइए। जल्दी से ना बोलो ना रे। हाथ ऊपर करो, हाथ जल्दी ऊपर करो। महाराज, महाराज सुनिए, आय, आय। हाथ ऊपर करो। महाराज, हक तो नहीं दिया उसमें रे, हक तो नहीं दिया। महाराज देखो कपड़ा उठाओ, कपड़ा उठा के देखो। हक तो नहीं दिया, देखो रे। क्या हो रहा है? महाराज जल्दी बता। हमें तो नहीं ले लिए, हमर कनिया ललकै। ए, जल्दी बुलाओ। ए कने गेला ए परमानपुर वाली। अरे पर तेरी ए सुनै ये होई चौथ सारा बा। अरे रंग ने रामा हली यार दूसरा या तू होई तारा हारी ने गई जन्म में। एक यहाँ रे बात करो इससे। यही तोर कनिया छियो रे। हाँ जोड़ी तो बढ़िया लागलो, एक सिल्ला एक लोढ़ी। हाँ, रे तो छी विषम दिशा। एगो बात जानै छौ? तो छी विषम दिशा, तोहर कनियन ताकै छौ एके दिशा। एक बात जानै छौ? हाँ। भरि दिना काम कराबै छै ई हमरा से, एके टाइम खाय ले दै छै। त तो कोन काम कर जे तोरा 5 टाइम खातो भैंस छी रे? ओहो में बसिया भात। त तब तोरा त तो टटका एकरा गू खिलैये गू। ए, ये हंसती है का है? सुनो। बोल, पहले इनसे बात करो। लड़का लिया है टगरिन से। कौन लड़का? हट! कौन लड़का? छोटा बच्चा। हाँ? ये कौन लड़का? वह लड़का एक डगरिन दे के गई थी। रे हटो तो। हम ए, सुनो। देख कुम्हनिया, देख उसी पुत्र के कारण तुम्हारी तन पे बस अबन हो। हमरा मारलक। उसी पुत्र के बदौलत तुम्हारे तन पे अब वस्त्र शोभती है और देख उनके तन पे वस्त्र नहीं है। देख हमार सिर्फ उस भाई लड़का के चलते। तन पे वस्त्र नहीं छे। आ बता। आ तोरा घगड़ी आ ओढ़नी शोभै छौ। और दर दर का ठोकर खाई है, मांगा हुआ भिक्षा कोई नहीं देता होगा। हाँ। बता कहाँ रखी है तुम पुत्र? नहीं ली है। ये भी कोना खा के नहीं ली है। मारिए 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 मारिए। ये तो हंसती है। ए काहे हंसती है गे? अगर हंसती तो किससे फंसती है? हेलो हेलो। हेलो, बोलो कि हम लिए लड़का, लड़का दे दो नहीं तो पिटाई शुरू। हेलो हेलो। हे राजुद्दीन, हे करब कुम्हारिया, भरी ने जे गई जनम जे दुश्मन, भरी ने जे गई जनम जे दुश्मन, या तू हुई तगे भरी ने जे गई जनम। बोल कहाँ रखी है? बोल। महाराज ना मारिए ओकरा। हाजिर करो, कहाँ है? सेठ जी, महाराज एकरा नहीं मारे, एकरा पेट झरै छै। ये दुश्मन आज करबऊ आगे भारी ने गई चल दुश्मन के नाम दुश्मन आज ये हस्ती है। देखियो कने से लड़का लावलकै ये। आ, नंगड़ी घोड़ी बनली न गे छौड़ी, नंगड़ी घोड़ी बनि गेलै। नुनू चुप चुप चुप, नुनू चुप चुप रे। ए एने सुना, अपना आर के एते दिन से एकरा पोसलिए पाललिए, अब नुनू के ला जेते एक बेर चुमा ला ले। ए, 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 हमारा भतीजा हम चुमा लेंगे पहले। चुमा हमारा लेगा भतीजा तुझे। चुमा लेगा भतीजा हमारा, तू चुमा लेगा, हम चुमा ले नुनू। ओ बाबू हो, ए ओ बाबू, हमर कनिया के चुम्मा ला लेलकै। औ बा, ए, सुना, चुम्मो लेलकै है। ना। ए हमे देखलिए। ए नुनू, भाभी, देखियो छोड़ा काने छै भूख से, देखियो। इधर से, इधर से तो क्या हुआ? क्या हुआ? काने छै नुनू, देखै छियै केना उंगलियो चाटै छै। आ त एक काम करू ने, कहीं अस्थिर से बैठबे तो पिला देबै। हाँ, तकरा पिला दियो ने। आ कहीं बैठबे, रास्ता पेरा बच्चा पिलाल जाइ छै, कहीं बैठबे अस्थिर से पिला देबै। भूख लागलै अखन आ और खोजल जाइ छै बच्चा के, देखै छियै केना भूख से, देखो बहू। अच्छा ठीके छै भाभी, यहाँ नहि पिलेबै तऽ हमही पिला देबै। बैठ। छौड़ा के दूध नहीं निकला ने ना, ता दाँते काटि लेलकै। हसन। हाँ सेठ जी। पुत्र तो मुझे मिल गया है। हमें बेटा मिल गया तो मुझे दुनिया की खुशी नहीं मिल गई है। हाँ सेठ जी। जब तक आप हमारी देवर जी को ढूंढ करके नहीं ला देते हैं, तब तक मैं चैन ईरानी। से नहीं रह सकती हूँ। सेठ जी। मैं तुमसे वादा करता हूँ, जब तक मेरा छोटा भाई नहीं मिलेंगे तब तक मैं वापस घर नहीं जाऊंगा। मैं तुमसे वादा कर रहा हूँ। ठीक है। रे, ये दोनों माँ बेटा को कोई अच्छा जगह रखा दो। ठीक है सेठ जी, हम भाभी को और नुनू को अच्छा जगह बैठा देते हैं और चलते छतरगुनिया खोज में, चलिए। ठीक है, ले जाओ। मैं यहां से छोटा भाई को खोजने के लिए चल रहा हूं। जब तक मेरा छोटा भाई मुझे नहीं मिलेंगे, मैं तब तक वापस घर नहीं लौटूंगा। हे प्रभु जी, कहां होगा मेरा छोटा भाई? कौन उसे भोजन देता होगा? कौन एक लोटा उन बच्चे को पानी देता होगा? कहां भटकता होगा? सेठ जी, आप चले जाइए गांव शहर में खोजने के लिए, हम चले जाते हैं मंदिर मस्जिद में खोजने के लिए। ठीक है, तुम निकलो। ठीक है सेठ जी, हम आगे बढ़ते हैं, अब जाइए। एक हमें सोचना भाई, पार्सिंग में चार ठो मोटरसाइकिल लगा हुआ है। जिस भाई का, जिस बंधु का मोटरसाइकिल है पार्सिंग में, अपना ले जा सकते हैं। अब फुल फ्री है, ले जाइए। जिस भाई को, जिस बंधु को, जिस बाबू को मोटरसाइकिल पार्सिंग में है, ले जाइए अपना मोटरसाइकिल। चलिए। हेलो। रे, निकलो तुम। हेलो हेलो हेलो। ठीक है, मैं अपने छोटे भाई को खोजने के लिए चला हूं। हेलो। आहा, कहाँ बातें हे मिलते हो बेबुजी, आहो भैया न हो सा हो दराय मिले, भैया न सेठ जी भैया नासा उधरी ना पीरेगी। अबे सरदार रे तोहरा खोजैल भैया रे तोहरा खोजैल सहोदरा आज जुमल हो दोसरे ना करिए ना शत लगता है मेरा छोटा भाई यहाँ नहीं मिलेंगे। चलते हैं किसी शहर बाजार, अगर मिल गया तो ठीक है, नहीं तो मैं इसी जगह में थोड़ा देर आराम कर लूंगा। आहो गाली गाली खोजी यही हो भी भुजी शहर बाजार में खोजी यही आज खोजी हो शहर हो बाजार में। क्या अरे भला के काटमत गुजरवा सहोदरा काटमत गुजरवा सहोदरा के दैवत वो करो हो जन्मीना मिलेगी। ओ खोजते खो जाते बेबुद्धि भले पारे सनम विधाता जी भले पारे सनम भैया जी या दुकारा बह आभुने होया रम में यहाँ माँ जनत समझा बना यहाँ राई गे बेह करला यहाँ राई गे बेह करला अब सुनिला आगे के कहानी ना। हेलो हेलो दोस्तों, लेते हैं छोटे अगे मगे महसा आउ घर के मार लगे अगे मगे मगे हमर सायो हम घरे बोल कहाँ रखा है बेटा बोल। बहिंदा हाँ बोल। लड़के पैदा भेल रहे लड़के ये धोची उस समय मैं रो रही थी कि मेरा बेटा कहाँ है, मीता कहाँ है। उस समय तो तुम कह रही थी कि बेटी जन्म लिया है, अब कहती हो बेटा। बोल कहाँ रखा है बोल। हम बता दै छी ने जखन हम जखन हम परसों क्या के निकललियै तऽ कहलियै जाइ छियै बेचारीके दए देबै गोदीमे। तब मिठुआ देख लेलकै, वएह पुछलकै गे मौसी सुकनी की छियौ गे? हम कहलियै रे नुनू एकटा जंगलमे बेचारीके प्रसव करेलियै यऽ, लड़का पैदा भेलैए। कहै छै गे मौसी सुकनी हमरा 9 गो लड़किए छौ, रातो एगो लड़की भेलो हमरा परिवारके, तो हमरा से लड़की ले ले आ लड़का दे दे। इसका मतलब तुम लड़का को बेच दी है? नहीं बेचलिए हमें, उ जबरदस्ती छोड़ा छीन लेलकै। चलो चलो उसके पास जाएगी। हम जात करिए। चलो तो हम जात करिए औरत उरे मुनसा। चलो कुमार घर पे जाएगी। चल जल्दी चल। हाँ चलो एने सुनू ना, हम आगू आगू जाइ छी, हाँ पाछू पाछू आबू। चलो सखिया चली भेलै मिठुआ हे दुआरिये चललहो ना। सखिया चली भेलै कुमारा दुआरिये। सखिया जे धाप हे दोसर बे धाप रहना। कैसे धापे मिठुआ दुआरिये। ये रास्ता चलती तुम डांस करते चलती है। हगे मगे माँ, हगे मगे माँ। हाँ? इस डांस, ई डांस तो हमार कुछो नहीं छिए। पहले हम थ्रेसर में डांस करे। थ्रेसर में तो गेहूं तैयारी होता है ना, थ्रेटर बोलो। वह थ्रेटर, थ्रेटर उसमें गाना भी गाती होगी। हाँ गानो गावे छिए हम। कौन सा गाना सुनाओ? गाना गावे रहिए आ तब नाचे रहिए। सुनियो कौन गाना गावे? सुनाओ। हमारा ठुमका, हमारा ठुमका बदल गई चाल में तू देखो देखो रे हमरा का। हमरा कमाल में तू। अगे मगे मा। डांस करते चलती है रास्ता में। अगे मगे। यहाँ दुआर छिए। मिठुआ। आई है। हाँ यहाँ छिए। ठीक है बोलो। मिठुआ छरे। स्टैंड में लाइन, माइक में लाइन। रे कोरिया बजर खसना टटीबा फोतीबा मुड़ी मचरा। हेलो हेलो या ये या न तोरा बुकनी झाड़तो रे। हेलो हेलो जी हेलो। एलही रे कोढ़िया तोरा दादा का हार पर हुर पर बिचकन खुर पर। की बात छिए गे? एलही रे कोढ़िया रे। हे गे तोरा लखा यार नहीं है छो या धक्का मार के चले छी? ए रे लखा त लखा, हम त केहन त पक्का तोरे वाली छिए रे। ओन्हे रे हे गे तो लहबे यार नहीं छी, एते एते महकै छौ। की कहली? एते महकै छौ यार नहीं छी। नहीं नहबै छियै हमे, हमरा नहाइत के नहबै छै रे? हम त जितिये जितिये नहबै छियै रे। हाँ? कही की काम छौ हमरा? रे नुनू मिठना। हाँ बोल ना। एगो गप कहै छियै, वएह गप लड़का वाला गप है। सुन ना, लड़का वाला के my बाप आयल छै, नुनू दए दे हमरा तऽ झाड़ि देलकै 50 किलो। फेर ओहिमे करेंट छै रे। कतऽ? बाप रे बाप, तो तखनी हमरा करेंट में सटबै रही रे, तब तऽ हमर बुढ़वा मरि जेते ने रे। हमर बुढ़वा मसमाते भए जेती।